फोन से ना बतेलू बोला मुँह से ना बतेलू कामना जगह मारे तहार बेले मुआ। हेलो थोड़ा सा और बढ़ा दीजिए। खिसिया के मंगलो सूत्र तुर के बिक दल बड़ू का। हेलो हे मर्दे तो मंगलो सूत्र बिक दल बिका खिसिया के तुर के बदल दे करी सने घरी। हेलो पूछो तुर दी। अच्छा तारा से सांचे से बढ़ावे कहत नहीं मैं को तो नहीं को बढ़ाओ। हां आई बगत हेलो बढ़ाइए तना के बढ़ा दे अधिका साउंड को दलो। हेलो हेलो ए राजा जी का हो? हां धनिया आवाज जाता जी। हाँ हाँ आवता आवाज। पागल हो जब ने आवाज जाता तो उन हो इबे न करे कोनो आवाज रुक जाए फोनवे में। तारा नहीं के बुझात की जाता कि ना। ए राजा जी हाँ गोड़ छू के गोड़ लागता नहीं। हाँ कुछ छूला कुछ छू कोनो बात ना कोई गोड़ छुला हो जा जूता बता एक जोड़ी नहीं छुए गोड़ लग घर में। ए राजा जी हाँ पहले तो ये बताई हाँ रउआ हमरे से शादी तक कैले बानी हाँ आ गौना करके हाँ घर में अकेला छोड़ के चल गइल बानी हाँ वो कुछ पैसा खातिर हाँ रउआ हमरा दिल के जज्बात नहीं खी बुझत। हाँ ए राजा जी का रउआ इतना साल से बहरे रहता नहीं हाँ हमरा रुपया पैसा से कवन काम बा। हाँ हमरा रुपया पैसा ना चाहिए तब का चाहिए? हमरा सोना चांदी भी ना चाहिए। हाँ रउआ हमरा आँखी के सोझा रहे हमार कुल सिंगार पूरा बे राजा जी। हाँ तो ना हमरा के माने लू हां ये धर्म पत्नी मन नहीं खेला गो ना और का होता बताओ। ए राजा जी हाँ पूरा साल तो बीत जाता हाँ रउआ कहले रहनी कि हम छठ में आए हाँ राउर वेट करत कर छठ बीत गई। हाँ सोचले रहनी रउआ घरे रहती हाँ संगे अर्घा देती जा हाँ संगे घाटे जैती जा हाँ संगे पारण करती जा। रह पारण करिए। कोसी संग ही भर तू हां घाटे संग ही जई तू हाँ आरघा संग ही दे तू हाँ अब परना संग ही दे तू। हाँ ई एको बेर ना कहलो कि परना के बाद देख दू गो खोचबती हम संग ही संग रहा। हाँ वो की केरा और मोए। देखी होलियो बीत गई हाँ चैत बीत गई हाँ अब देखी हई बरसात के गर्मी के दिन आ गई। रहु जन्माष्टमी में है जन्माष्टमी में मुरली छुके का होता गर्मी में का होता का होता रे भीज गुल बका। ए राजा जी हाँ जनतनी ये गर्मी में का होता हो? जब जब हाँ पानी के फुहारा हमरा देही पर पड़ता नु हमार रोआ खाड़ हो जाता। शायद तू अपन दुख तो जनता के सामने कह देलू। हम मंदिर पर बानी हम ना बताम कि हमार रोआ खड़ा होता कि मुड़ी खड़ा होता। हम अपन दुख ना बताम। और सीजन में कुछ फल उल मिला था कि ना? सोचले रानी रउआ घर ही आई थी हमरा के आम पका पका के खियाई। रह करवाइट से पका के पागल आम खइले बड़ू पहले 25 गो बिजुआ आम खइबू तो पेट भरी। 20 गो सिपिया खइबू तो पेट भरी। बम्बईया मालदेहुआ खइबू 2-4 गो तो पेट भरी। कलकतिया 2-4 गो खइबू तो पेट भरी। पगली एगो लंगड़ा आम होला। ऊ कैसन होला? नहीं को देखल ओकर 1.5 किलो से पहले लाइसेंस ना हो इठा चल जला जाए कि कतनो खनिहार पुनु एगो आम खाए में आठी तर ले जाता है आएबो लागी ढेका रहे कहबो कि रहे तब साजी का धो के खाए पे। ए राजा जी हाँ छत पर मच्छरदानी लगा के चदरा में अदरा मनावल जाए। मीठ बोला हम चल दियो। मीठ बोलो बोलो ए राजा जी रउआ गौना करा के जाके बाहरा में बस गई। रउआ गौना करा के जाके बाहरा में बस गई। ना जाने केकरा नजरिया में धस गई। कवन मजा नहीं खे रोआ ऐसन खोआ में। कवन मजा नहीं खे रोआ ऐसन खोआ में। ना जाने कवना सौतिनिया के बाह में जाके फंस गई। हफ्ता दिन के प्रोडक्ट गीत हटे छछना तारिया कह तारी बलमुआ से फोन पर। एक घड़ी तो सुविधा हो गई बा मालिक सब है ना तो पहले के समय रहे चाचा लोग कलकत्ता रहत रहे
चिट्ठी के जमाना रहे अंतरदेशीय घरी 25 पैसा में मिलत रहे तार जा आने घरे बाड़ी या पहले के देवरो हड़ा है नु रहे लो हां लबदा उबदा जौन मिले भौजाई के गोल्फर फोड़ देले बा मार के ई दूसरा से चिट्ठी लिखाओ लोग के सोस्ती श्री लिखी फलाना देवी के तरफ से फलाना के गोड़ छू के प्रणाम आ उ चिट्ठी डला जाओ आ उ चिट्ठी 1.5 महीना में पहुंचे नु तले कर मुंह ठीक हो गइल बा अपने मन को आ ए घरी काहे परिवार अलगा हो जाता है काहे ए घरी यही से अलगा होता कि तनी भर देवर कुछ बोल देले बड़े तो अपना से नकूट के अब वीडियो को देखो तने नु है दासा अब देख ली हम रोही के नहीं हर चल जाए बताई गऊ अतले परिवार मटा होता जाता जब घर के मर्द अपना मेहरारू के बात सुने लगे हैं तो घर का सत्यानाश शुरू हो जाला लक्ष्मी मेहरारू के हो दुगो बोली दिया दिनों के देवर के सुनले बड़ी पति देव के ना जने है तो लामा दिन घर चलेला अब परिवार जब इकट्ठा रही तो दू भाई नौकरी पर बड़े एक भाई बड़े तो बैलो खिया उतर गायो दूहता रहे परिवार इकट्ठा रहे दूध के दूधो मिलता जहाँ अलग बिलग लागता 3 गो नदहा में 3 जन ले दिकाटा कोल हूं के मरद बड़े बाहर आ लेहनो डाला गोबर उठाओ बाबू गुड्डू सिंह संयुक्त परिवार के मजा दूसरे है घर के इज्जत तो पाई रहेला कहा तारी कि अपने गोइला पर भइले पगली के अपने गोइला परदेश भइले पगली के भेष अब सहले ना सहाता अकेले ना रहा अब सहले ना सहाता अकेले ना रहता और आड़ के अपने गोइला परदेश भइले पगली के भेष अपने गोइला परदेश भइले पगली के भेष अब सहले ना सहाता अकेले ना रहता अब सहले ना सहाता अकेले ना रहता फिर हमारा ठेकेदार साहब सुलेमान भैया हरपुर करा से चल के बने 100 रुपये हमारा के धने रानी के भेक 1 रुपया दिल बने भोला दानी बनौले रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे कहली बाबा औरत धन दौलत से प्रसन्न ना रही मालिक हमारा घर के नारी रउआ घर के नारी ओलो से बढ़िया से मरद बोलस देवर बोलस तो अपन हिस्सा बनावल खिया दिलो ओलो के नैहर के प्रशंसा कर दौरी खुश हो जाइलो बाउरो लगा तारी कह दे कि तोर मुंह बिना पाउडर के भेला कि हीरोइन लागे खुशी हो जाए पाउडरो लगले बड़ी लिपस्टिक को लगले बड़ी खाली कह दे कि किंग डेढ़वान मुंह में लगता रे तू तनी हंसत रहो देखियो ऐसा जात औरत हमने की है भोजपुरिया समाज के है आओ खूब धानिक बाड़ो मेहरारू सुंदर बिया बुखार लगा ड्राइवर गाड़ी ले गाड़ी बैठा बेटा जाके फोन करते हैं डॉक्टर को लगे देखा के लेके आओ वो गोइले डॉक्टर को लगे देखा के लेके ड्राइवर साहब वही हाथना दवा किनाइल बा आधा खा तारी दवाई मरद पूछले कि आराम बा कुछ बुखार हुआ ना सुख बुगा तो नहीं खतो न को
तनको छोड़ता नहीं है बुखार कोई बेरा खोइया कहे ना बुखार उतरी तो कहे ना पेटवा गनगनाता मुड़िया नाचोता तो मंगैले बड़ा दूसरा से औरत ऐसा हमने के देहाती है ना बबुआ खूब कस के बुखार लगल बाबा झूठो कहते चुप रहो इतना तेज बुखार होता 1 किलो गेहूं लेके जा कोई सोनो टैबलेट एगो ले ले आओ लो खा लो ना बहुत तेज बुखार बा अपना से मत खा अपना से टैबलेटवा फाड़ो हाथ पर निकाल मुंह बाबू अपना से पानी पियाओ नु अभी घोटाइलो ने कहते कैसन बाहू बुखारवे उड़ गइल फूर दे के ने दुनिया रोगो में तो जादू वो है कहतर कि चढ़ली जवानी जरा तनी बिरह में कहे नहीं ओइलो राजा पहिला साल गिरह में चढ़ली जवानी हमर जरा तनी बिरह में कहे नहीं ओइलो राजा पहिला साल गिरह में धक धक धड़केला छाती जवानी होता माटी धक धक धड़कत बावे छाती जवानी होता माटी अब सहले न सहाता अकेले ना रहता अब सहले ना सहाता अकेले ना रहता थाने हबीरा रोवता वे चूड़ी कंगना दोनों बाबा है का बहुत सुंदर गायक कलाकार बने हमारा छपरा जिला से ही बनियापुर थाना पर रोवता वे चूड़ी कंगना हमारा कलाई में अपने बसल बाड़ा जाके तू भिलाई में हो गए रह दियो हजारों हजार रुपये लुटवानी बाबा के बार बार गोड़ लगता है जा हार्दिक अभिनंदन करते हैं बाबा के रोवता में चूड़ी कंगना हमारा कलाई में अपने बसल बाड़ा राजा जी भिलाई में अपने काटा तारो जानी ए जवा रोजे सुसुमाता ने अपने काटो तारो जानी ए जवा रोजे सुसुमाता ने अब सहले ना सहाता अकेले ना रहता सहले ना सहाता अकेले ना रहता सैकड़ों सैकड़ों पुरस्कार देने हमरा के सूर्यभान भैया ठेकेदार साहब हरपुर से हार्दिक प्रणाम करते हैं जा पद प्रतिष्ठा बना रहे
अच्छा पंखा लागल बा और बा छीन ले ले बाड़ो हमरा अखिया के नींद के कौन दोस्ती ही अभी अंतर बीत के अब तने चाय भेजवा दे लोग 2-3 मिनट के ब्रेक लागू। ये गांव में तो हम शायद नाग वाला में है टोला में मुखिया जी गजबे टोला ही होगा एगो एक घड़ी दुगोला में 12 बजे के बाद लोग भर के लगोता है। और सिंगल प्रोग्राम में देखा था कि 12:40 होता है। अभी ले श्रोता समाज बानी भोला दाई सबके बनौले रही। अब का जाने रे सब निमान का सुनत नहीं है कि बोरकी के इंतजार में रोकल बनी हमरा भी बुझात नहीं के इहो न हो जाला। दाल चावल बनल बताई कह कर लो खाइल चल दी हल आ दाल चावल बनल बा मटकोर बचे है बियाह बा कह द कि तनी आराम में से खाए के बा खोसिवा बनी आइल बा तो वहींगा लोग निकियावत रहे कि ओ बनेला ओ पीस मिलेला ओ पीस मिला धीरे खाते कि लेट होता ढेर त बन गई रहल कुकुर मुंह डाल दिला सब बिक देनी हले जा कब यही पर काम चला। प्रदीप भाई हमारा ड्राइवर साहब आनी पिकअप ड्राइवर छीन ले ले बाड़ो हमरा अखिया के नींद के कमर दोस्ती ही अभी अंतर बीत दर्द दिलवा हमर जनता आज घरे अभियंता दर्द दिलवा हमर जनता आज घरे अभियंता अब सहले ना सहाता अकेले ना टी ब्रेक 2-4 मिनट चाय के ब्रेक की। ठंडा पानी फिर मिलते हैं ब्रेक के बाद कुछ भी चलेगा आफ्टर 2 मिनट्स सावन में कुछ भी चलेगा।